चङाई जो वक़्तु नाहे को सचो नाहे दौर जो को चङाई फिरी गिचीअ में पई सुखन बदिले सूर वियो ॾेई चङाई जो वक़्तु नाहे को सचो नाहे दौर जो को चङाई जो वक़्तु नाहे को सचो नाहे दौर जो को साह पंहिंजे खावत जंहिंसां कई मोहबत उहो ई माण्हू यजु करे पियो नफ़रत साह पंहिंजे खावत जंहिंसां कई मोहबत उहो ई माण्हू यजु करे पियो नफ़रत करे पियो नफ़रत गुरब जो वियो वकाल थी सुखन बदिले सूर वियो ॾेई चङाई जो वक़्तु नाहे को सचो नाहे दौर जो को चङाई जो वक़्तु नाहे को सचो नाहे दौर जो को सतामो चवे दसो ॾेहन खे ॾिसु मां वरी अहिड़ो कसो कमो कॾहिं न कंदुसि मां सतामो चवे दसो ॾेहन खे ॾिसु मां वरी अहिड़ो कसो कमो कॾहिं न कंदुसि मां कॾहिं न कंदुसि मां सोलंगी मूंखां ग़लती थी वई बदिले सूर वियो ॾेई चङाई जो वक़्तु नाहे को सचो नाहे दौर जो को चङाई जो वक़्तु नाहे को सचो नाहे दौर जो को लाजो भाई ने ज़रा सीरियस ले लिया गाने को। लाजो भाई दिल पे लग गई बात लगता है अच्छा दिल पे लगी है लाजो भाई की बात हे असां थोड़ी देर पहिरीं जेको ब्रेक में ॻाल्हाए रहियासीं मूंखे लॻे थो पोइ स्टोरी बाक़ी कुझु ख़ैर त आहे ज़िंदगी कीअं बि गुज़रे सही त आहे न ज़िंदगी पक सां हे सदाम साहब त चयो आहे पर छा एहसान साहब मञियो आहे हिन ॻाल्हि खे जी बस ये शहर सां इहा हूंदी हालत हा जीअं लिखियो आहे असांजो वास्तो न आहे गाने सां पक सां स्टैम्प कयूं हिन ॻाल्हि खे ॾिसी वठो हाणे माण्हू हले घणा माण्हू ॾिसंदा हूंदा आहिनि जी जी हा हा न असां खुलेआम चई सघूं था ईअं नथो को कॉमेंट अचे वरी न न को बि कमु न ईंदो अच्छा पर हे त हिकु ॾाढो ज़बरदस्त हिकिड़ो गानो ई उहो ई हक़ीक़त अॾिठो ने मौला अली अलैहिस्सलाम जो कौल आहे त कंहिं बि माण्हू जो तव्हां सुञाण कराईंदव न त उन शर खां डिॼो बिल्कुलु बिल्कुलु त कंहिं बि इंसान सां केतिरी बि तव्हां हद खां वधीक चङाई कंदो न त उहा चङाई ॻिचीअ में पवंदी ज़रूरु केरु बि हुजे कहिड़ो बि रिश्तो हुजे या दोस्त हुजे कहिड़ो बि कमु हुजे ॾिसो हर शइ जी चवंदा आहिनि त कंहिं बि शइ जो चाहे वो पाणी आहे न तव्हांजी ज़िंदगी जी ज़रूरत आहे पाणी खां बिना ज़िंदगी न आहे तव्हां ॿियनि शयुनि ते तव्हां बुख ते शायदि हफ़्तो रही सघो था पाणी ते तव्हां हिकु ॾींहुं पाणी जे बिना नथा रही सघो